तकाल बा भाई लोग। तो भाई लोग आज हम बात कर रहे वाला बानी भोजपुरी गाना के बारे में। बाबा तू पनौती मत मार रे। गोरे जिया के बहिन हमारा वो सपना में आवेले। आरवीएस म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो गोरे जिया के बहिन हमारा वो सपना में आवेले। ला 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 मारी के कौन खी मुखी में हम के बुला देले मारी के कौन खी मुखी में हम के बुला देले गोरे जिया के बहिन हमारा उस सपना में आवेले। गोरे जिया के बहिन हमारा उस सपना में आवेले। गोरे जिया के बहिन हमारा उस सपना में आवेले। सपना में आवेले। गोरे जिया के बहिन हमारा उस सपना में आवेले। सपना में आवेले। दिनो भरबू तो देवेला गाड़ी रोहेला खाली बिजी हो चुपे चोरी बात करेले ऊपर बड़ की दीदी हो। दिनो भरबू तो गाड़ी देवेला रोहेला खाली बिजी हो चुपे चोरी बात करेले ऊपर बड़ की दीदी हो। चढ़ल जवनिया छुटाई सबके देखा देले चढ़ल जवनिया छुटाई सबके देखा देले गोरे जिया के बहिन हमारा उस सपना में आवेले। गोरे जिया के बहिन हमारा उस सपना में आवेले। गोरे जिया के बहिन हमारा उस सपना में आवेले। सपना में आवेले। गोरे जिया के बहिन हमारा उस सपना में आवेले। सपना में आवेले। वैसे तो कोएगो बाड़ो सो सारावा गोरे जिया के जीजा हो केतना गायक करेल सो एकरा बहिनिया के पीछा हो। वैसे तो कोएगो बाड़ो सो सारावा गोरे जिया के जीजा हो केतना गायक करेल सो एकरा बहिनिया के पीछा हो। रंजीत राही अमोध गुडू चला देले रंजीत राही राम बाबू अमो चला देले गोरे जिया के बहिन हमारा उस सपना में आवेले। गोरे जिया के बहिन हमारा उस सपना में आवेले।